अस्सलाम वालेकुम नाज़रीन। ईरान और इज़राइल के 12 रोज़ का जंग का थोड़ा सा जायज़ा लेते हैं और इस पर तज़किया करते हैं कि इसका पस मंज़र क्या था, ये जंग क्यों शुरू हो गई थी। 2024 से ईरान और अमेरिका के दरमियान जौहरी मुज़ाकरात जारी थे, लेकिन अप्रैल 2025 में ये मुज़ाकरात ईरान और अमेरिका के दरमियान ये नाकाम हो गए और इससे तनाज़ा बहुत ज़्यादा बढ़ गया। और 12 जून 2025 को IAEA यानी इंटरनेशनल एटॉमिक एनर्जी एजेंसी ने ईरान को जौहरी मुआहदों के खिलाफ वर्जी का मरतकब करार देते हुए ये कहा कि ईरान जौहरी मुआहदों का खिलाफ वर्जी कर रहा है और इसके खिलाफ एक्शन करना चाहिए। तो इसके फ़ौरन बाद इजराइल ने ऑपरेशन राइजिंग लाइन शुरू कर दिया और ईरान पर हमला कर दिया, जिसमें ईरान के जौहरी तंसीबात और ईरान के मिलिट्री लीडरशिप को टारगेट किया गया। अहम वाक़यात कुछ यूँ हो गए कि इजराइल ने 200 से ज़्यादा जंगी तैयारों से ईरान पर परवाज़ें किए और ईरान के जौहरी तंसीबात को टारगेट किया गया। नतन, अस्बहान और फर्दो न्यूक्लियर साइट को वहाँ पर निशाना बनाया गया और इसके साथ साथ ईरान के मिलिट्री कमांडर को भी टारगेट किया गया और साइंटिस्ट को भी मारे गए। अहम शख्सियात में जैसे मेजर जनरल अली शादमानी और IRGC के कमांडर हुसैन सलमानी और जौहरी साइंसदान फरीदुन अब्बासी को कत्ल किया गया। इसके फ़ौरन बाद ईरान ने तकरीबन 500 से ज़्यादा बैलिस्टिक मिसाइल से और 1000 ड्रोन से इजराइल पर हमला कर दिया और इसके मुख्तलिफ शहरों को टारगेट किया गया। ज़्यादातर तेल अवीव और हाइफा को बहुत ज़्यादा नुकसान पहुँचाया गया, जिसमें तकरीबन 28 शहरी मारे गए। और 22 जून को अमेरिका ने भी फिर ईरान पर हमला कर दिया, क्योंकि हम पहले भी बता रहे थे कि नेतन्याहू ये बार बार प्रोवोक करने की यानी डोनाल्ड ट्रंप को प्रोवोक करने की कोशिश कर रहे थे कि आप ईरान पर हमला करें, क्योंकि वो दुनिया को इस बात पर कन्विंस करने की कोशिश कर रहा था कि ईरान ने तकरीबन 90% यूरेनियम को एनरिच कर दिया है और अभी वो बहुत करीब है कि वो न्यूक्लियर बम बनाए। तो इसी वजह से फिर वो उस टाइम तो मुज़ाकरात हो रहे थे। ईरान अमेरिका को बार बार बता रहा था कि हम आपके साथ कोऑपरेट करने के लिए तैयार है, आप जो भी बातें अमन के लिए और इस रीजन में अमन और खुशहाली लाने के लिए कर रहे तो हम आपके साथ होंगे। लेकिन इजराइल की लॉबी वहाँ पर अमेरिका में इतने स्ट्रॉन्ग है कि डोनाल्ड ट्रंप ने बिल्कुल इनकार ना कर सका नेतन्याहू को, क्योंकि नेतन्याहू चाहता था कि आप ईरान पर हमला करें और उनकी जो न्यूक्लियर साइट है उसको टारगेट करें, क्योंकि वो चाहते थे कि उसके न्यूक्लियर प्रोग्राम को मुकम्मल तौर पर ओबिल्ट्रेट यानी ख़त्म किया जा सके। लेकिन हम पहले भी बता चुके कि इसके लिए अगर आपने मुकम्मल तौर पर ख़त्म करना है न्यूक्लियर प्रोग्राम को तो उसके लिए आपने ज़मीन पर उतरना पड़ेगा, जो बिल्कुल नामुमकिन है। और आखिर 22 जून को डोनाल्ड ट्रंप मजबूर हो गए और उसने अपने सबसे बड़े हथियार बड़े जहाज़ से B-2 बम्बर तैयारे से GBU-57 से ईरान की 3 न्यूक्लियर साइट को निशाना बनाया। और हाँ, डोनाल्ड ट्रंप और इसके इस्टेब्लिशमेंट मिलिट्री इस्टेब्लिशमेंट ये भी इस बात की बार बार यकीन दहानी की कोशिश कर रहे कि हमने उसके जो मिलिट्री प्रोग्राम है उसको हमने मुकम्मल तौर पर ओब्लिटरेट कर दिया है, मुकम्मल तौर पर ख़त्म कर दिया है। लेकिन ये एक नामुमकिन बात है, वो मुकम्मल तौर पर ख़त्म नहीं हो सका है। हाँ, कुछ महीने के लिए पीछे धकेल दिए गए हैं, कुछ नुकसान तो पहुँच गया है, लेकिन मुकम्मल तौर पर ख़त्म नहीं किया गया है। लेकिन जैसे डोनाल्ड ट्रंप ने अपने सबसे बड़े हथियार GBU-57 से ईरान के 3 न्यूक्लियर साइट पर हमला कर दिया तो उसके फ़ौरन बाद उन्होंने ये स्टेटमेंट जारी कर दिया कि अब हमें बैठना चाहिए और जंग को मज़ीद तवील नहीं करना चाहिए, जंग को ख़त्म करना चाहिए और हमें चाहिए कि इस रीजन में अब अमन होना चाहिए, कोई भी टेंशन नहीं होना चाहिए। क्योंकि उन्होंने तो पहले बम गिरा दिए और ये तो उनकी एक स्टुपिडिटी थी कि आप पहले एक मामले को, एक टेंशन को मज़ीद बढ़ा देते हो और आप डायरेक्ट फिर उस एस्केलेशन को कम करने की कोशिश करते हो, तो ये तो नहीं हो सकता। लेकिन हाँ, ईरान ने भी बहुत होशियारी से काम लिया, उन्होंने भी डोनाल्ड ट्रंप की बात मानी। हाँ, वो जो मजबूर कर रहा था डोनाल्ड ट्रंप को वो तो नेतन्याहू था, क्योंकि नेतन्याहू को तो उसकी पिटाई हो रही थी। उसका आयरन डोम सिस्टम, इसका एरो 1 एरो 2 और डेविड स्लिंग डिफेंस सिस्टम वो तो मुकम्मल तौर पर नाकाम हो गए थे और वो चाहते थे कि अब हम ईरान से बच सके। अगर डोनाल्ड ट्रंप बीच में नहीं आता इस 12 दिन के जंग रोज़ में, इस 12 दिन के जंग में, तो वो तो ईरान ने तो इजराइल की बैंड बजाई थी। इजराइल के इस हमले में ईरान के 610 से 1050 तक यानी 1054 तक अफराद मारे गए हैं और इसमें तकरीबन 30 से 318 तक ईरान के फौजी भी शामिल हैं और तकरीबन 4776 इसमें लोग ज़ख्मी हो गए हैं। ईरान के न्यूक्लियर प्रोग्राम को भी नुकसान पहुंचाया गया है और इसको कई माह तक पीछे धकेल दिया गया है।
80 سے زیادہ اس میں زیادہ فضائی بیٹری تباہ ہو گئی ہے اور 1000 میزائل اور 250 لانچر تباہ ہو گئے ہیں ایران کے. تو یہ تو ایران کا نقصان تو ہو گیا ہے، کیونکہ دو سپر پاور اگر یعنی دو نیوکلیر پاور ایک کمزور اسٹیٹ پر اٹیک کرتا ہے تو اتنا نقصان تو بنتا ہے کہ اس کو پہنچا سکے، کیونکہ ایران کا صرف میزائل سسٹم فنکشن تھا، اس کا جو فضائی ڈیفینسو سسٹم تھا وہ تو ناکام تھا، اور اس کے جو ایئر فورس تھا وہ تو نہ ہونے کے برابر ہے. تو ایران کے پاس صرف اپنی بیلسٹک میزائل سے اسرائیل کو اس نے اتنا نقصان پہنچایا. لیکن اگر ایران کے پاس اپنی فضائی سہولت بھی ہوتی تو وہ تو اسرائیل کے لیے بہت زیادہ خطرناک ہوتا، اور ایران کے اس حملوں سے اسرائیل کا بھی کافی نقصان ہو گئے. تقریباً 40 سے 50 لوگ تو اس میں مارے گئے ہیں اس ٹائم، اور 3000 لوگ اس میں زخمی بھی ہو گئے ہیں. اور اسرائیل کے کئی اہم شہروں کو ٹارگٹ کیا گیا ہے اور اس کے اسٹریٹجک سائٹ کو بھی ٹارگٹ کیا ہے، جس میں اس کا موساد کا ہیڈ کوارٹر بھی ٹارگٹ کیا گیا ہے، اور اس میں کئی جو انرجی سیکٹر تھے جو وہاں پر انرجی بجلی پیدا کرتے تھے اس کو بھی ٹارگٹ کیا گیا ہے ایران کی طرف سے. ناظرین، اب تھوڑا سا بات کرتے ہیں کہ اس کے اسٹریٹجک اثرات کیا تھے. اسٹریٹجک اثرات یہ تھے کہ اسرائیل کی جو ڈیفینس سسٹم تھا ایران نے اس کو مکمل طور پر ناکام بنایا، اور اس کے ساتھ جو اس کے بیلسٹک سپرسونک میزائل تھے وہ وہاں پر اپنے ٹارگٹ حاصل کرنے میں تو کافی اثرناک ثابت ہو گئے ہیں. اور اسرائیل کے جو ڈیفینس سسٹم ہے اس میں فالٹ لائنز تھے وہ تو دنیا نے دیکھ لیے کہ وہ اپنے شہریوں کو بچانے میں ناکام رہے ہیں. تو ہاں، دوسری طرف ایران کے بھی نقصان ہو گئے. ایران پر بھی بہت زیادہ یہ جو حملہ باری پڑا ہے، کیونکہ اس کا جو ڈیفینس سسٹم تھا وہ اتنا فنکشنل نہیں تھا، اور IDF کی یعنی جو اسرائیل کی ڈیفینس فورس تھی اس کی کافی خاصی برتری تھی ایران پر، کیونکہ ایران کے پاس تو ابھی اپنا ایئر فورس بھی نہیں ہے، وہ فنکشنل نہیں ہے. تو اسی وجہ سے اسرائیل کو وہاں پر اجتہام یعنی برتری حاصل تھی. لیکن جس مقصد کے لیے اسرائیل اور امریکہ نے ایران پر حملہ کیا تھا، یعنی ایران کے جو نیوکلیر پروگرام ہے یعنی جوہری پروگرام، اس کو مکمل طور پر ختم کرنے کے لیے اس نے جو حملہ کیا تھا اس میں وہ مکمل طور پر ناکام رہے ہیں. اور دوسری سب سے بڑی ناکامی اسرائیل اور امریکہ کے لیے یہی تھی، کیونکہ وہ چاہتے تھے کہ وہاں پر ہم رجیم چینج کر لیں، یعنی آیت اللہ خمینی کو ہم وہاں سے ہٹا دیں، اور دوسرا جو شاہ ہے، شاہ رضا ہے، اس کو وہاں پر حکومت پر بٹھائے. کیونکہ اسرائیل نے جو آپریشن کا نام رکھا تھا اس کا نام تھا آپریشن رائزنگ لائن. اور رائزنگ لائن کا مطلب یہ ہوتا ہے کیونکہ جو پہلے جو حکومت تھی ایران میں رضا شاہ پھیلی ہوئی کی، اس کی جھنڈے پر لائن لگا ہوا تھا، یعنی شیر تھا. تو اسی وجہ سے اسرائیل نتنیاہو یہ سمجھ رہے تھے کہ ہم دوبارہ ایران میں وہی سلطنت، وہی رجیم کو بٹانا چاہتے ہیں، اس کو پاور میں لانا چاہتے تھے جو پہلے تھے، جو آیت اللہ خمینی سے پہلے وہاں پر حکومت کر رہے تھے، اور جس کے امریکہ اور اسرائیل کے ساتھ بہت زیادہ اچھے تعلقات تھے. اور آپ نے سوشل میڈیا پر دیکھا ہوگا کہ رضا شاہ کا پہلوی کا جو بیٹا ہے رضا شاہ، اس کی باقاعدہ ملاقاتیں شروع ہو جاتی ہے نتنیاہو کے ساتھ، اور وہ اپنی اسٹریٹجی بناتا ہے، اور وہ ایک اسٹیٹمنٹ بھی جاری کرتا ہے کہ آپ آیت اللہ خمینی کے ساتھ ابھی مزید اس کی حمایت نہ کریں اور اس حکومت سے جان چھڑائیں. ایرانی عوام کو وہ یہ پیغام پہنچا رہے تھے. اسرائیل کا نقطہ نظر اس جنگ کے لیے یہ تھا کہ ہم ایران کے نیوکلیر سائٹ کو مکمل طور پر تباہ کر لیں گے، اور اس کی جو اہم شخصیات تھے، جو سائنٹسٹ تھے اور جو ملٹری لیڈرشپ تھے، جو وہاں پر پراکسی وار رکھے ہوئے جاری رکھے ہوئے، یعنی اسرائیل کے ارد گرد جو یہ حماس ہو گئے یا جو حزب اللہ ہو گئے، جو اسرائیل کو بہت زیادہ ٹاک ٹائم دے رہے ہیں وہاں پر، تو وہ چاہتے تھے کہ وہاں پر جو IRGC کے جو ملٹری کمانڈر ہے اس کو ٹارگٹ کرے، پولیٹیکل لیڈرشپ کو ختم کرے، اس کے نیوکلیر سائٹ کو تباہ کرے. تو اسی وجہ سے ان کی اپنی مقبولیت بھی اسرائیل میں بڑھ گئی، خاصی بڑھ گئی، اور امریکہ نے بھی پھر نتنیاہو کا ساتھ دیا. تو اسی وجہ سے اس کی پوزیشن تو مضبوط ہو گئی. لیکن اس کے جو اثرات آئے اس کے عام عوام پر، تو اسی وجہ سے اس کی مقبولیت میں دوبارہ کمی شروع ہونے لگی ہے، کیونکہ وہ اپنے عام عوام کو ایران کے بیلسٹک اور سپرسونک میزائل سے نہ بچا سکے. کیونکہ پہلے وہ جو دعوے کر رہا تھا کہ ہمارے پاس ڈیوڈ سلنگ ہے، آئرن ڈوم ہے، ایرو 1 ہے، ایرو 2 ہے، جو ڈیفینس سسٹم جو کافی برہم تھا دنیا میں، کیونکہ وہ تو مکمل طور پر ٹوٹ گیا ہے، کیونکہ ایران کی بیلسٹک میزائل وہ اس میں روکنے میں ناکام رہے ہیں. ایران کے نقطہ نظر اس 12 روز کے جنگ کے حوالے سے یہ ہے کہ اسرائیل یہ سوچ رہا تھا، یہ سمجھ رہا تھا کہ ہم وہاں پر رجیم چینج کر لیں گے. لیکن امریکہ اور اسرائیل وہ اس ہدف میں حاصل کرنے میں ناکام رہے ہیں، کیونکہ وہاں پر جو عوامی مقبولیت ہے آیت اللہ خمینی کی، اس میں بالکل کمی نہیں آئی ہے.
दूसरी तरफ ईरान के जो बैलिस्टिक और सुपरसोनिक मिसाइल थे उन्होंने इजराइल के डिफेंसिव सिस्टम को चकमा देकर वहाँ पर पेनिट्रेट कर दिया, इजीली वहाँ पर अपने टारगेट को हासिल कर लिए। तो ईरान ये समझ रहा है कि ये जो मारका हुआ है ये इजराइल और अमेरिका दोनों के लिए तमाचा है। अगर हम इस 12 रोज़ जंग का थोड़ा सा बगावर और न्यूट्रल जायज़ा ले लें तो हम ये देखेंगे कि ईरान को नुकसान तो ज़्यादा हो गया है बनिस्बत इजराइल के, क्योंकि इजराइल की सपोर्ट तो अमेरिका एक सुपर पावर भी कर रहा था और ईरान के काफ़ी नुकसान हो गए, क्योंकि इनके इंफ्रास्ट्रक्चर को भी नुकसान पहुँचा है, उनके जो मिलिट्री कमांडर है उनको भी मारा गया है और उसके जोहरी साइंटिस्ट को भी कत्ल किया गया है। तो ये हमें लगता है कि ईरान को तो नुकसान हो गया है, लेकिन ईरान की आवाम में तो ये एकजहती और इत्तेफाक में इजाफा हो गया है। दूसरी तरफ जो अमेरिका और इजराइल ये बिल्कुल नहीं चाहते थे, तो दूसरी तरफ इजराइल को भी काफ़ी नुकसान पहुंचा है। तो वो जो पहले ही समझ रहे थे कि हमारे पास ऐसा डिफेंसिव सिस्टम है जो किसी के साथ भी दुनिया में अभी तक नहीं है और ना किसी ने बनाया होगा, तो उसका भरम भी टूट गया है और उसको ईरान के सुपरसोनिक बैलिस्टिक मिसाइल ने बहुत आसानी से वहाँ पर टारगेट हासिल कर लिए हैं और वहाँ पर कमज़ोरियाँ भी दिखाई गई है और ईरान ने काफ़ी जो वहाँ पर फॉल्ट लाइन्स थे उससे फ़ायदा उठाते हुए और मुस्तकबिल में जो ईरान और इजराइल का जो कोई भी क्लैशिश होगी तो ईरान के लिए बहुत इजी होगा वहाँ पर हमला करना, क्योंकि ईरान को अभी पता लग गया है कि कैसे इजराइल को टारगेट करना है, उसके डिफेंसिव सिस्टम को कैसे चकमा देना है और अपने अहदाफ को कैसे हासिल करना है। इसके साथ साथ डोनाल्ड ट्रंप ने जो इस जंग में हिस्सा लिया है तो सारी दुनिया से, चाहे वो मुसलमान दुनिया है या यूरोपियन कंट्रीज़ है, तो सारी दुनिया ने डोनाल्ड ट्रंप पर तनकीद कर दिया कि डोनाल्ड ट्रंप ने अमन लाने की कोशिश बिल्कुल नहीं की थी। पहले उन्होंने ईरान पर बम गिराया और फिर वो अमन लाने की और जंगबंदी करने की बात शुरू करने लगे, तो ये तो कोई भी समझदार बंदा नहीं कर सकता। तो सारी दुनिया से उस पर क्रिटिसिज्म हो रही थी। तो हाँ, अमेरिका ने इजराइल का इस जंग में साथ दे दिया और इस जंग में जो कामयाबी इजराइल को हासिल हो गई, बराए नाम कामयाबी तो नहीं कह सकते हम इसको, लेकिन तकवीत तो मिल गई अमेरिका की तरफ से। लेकिन उसके साथ साथ सारी दुनिया से डोनाल्ड ट्रंप को क्रिटिसिज्म, उसका तनकीद का सामना भी पड़ना पड़ा। अगर हम थोड़ा सा इस 12 रोज़ का जंग का बगावर जायज़ा ले लें, उस पर तजिया कर लें, तो हमें पता लग जाएगा कि ये तो जो 12 रोज़ का जंग हुआ है ये अमेरिका और इजराइल को कुछ हासिल नहीं हुआ है, क्योंकि वो जो चाहते थे कि हम उसके न्यूक्लियर प्रोग्राम को मुकम्मल तौर पर ख़त्म करें वो भी ना कर सका, और दूसरी जो उसकी सबसे बड़ी मकसद था और वो था वहाँ पर रिजीम चेंज, तो अमेरिका और इजराइल ने वहाँ पर रिजीम चेंज भी नहीं कर दिया। तो दोनों जो मकासद थे, जो बड़े बड़े मकासद थे, वो हासिल ना कर सके। वो सिर्फ उस चीज़ में कामयाब हो गए कि कुछ महीनों के लिए ईरान का जो न्यूक्लियर प्रोग्राम है वो पीछे धकेल दिया गया है। लेकिन इसके साथ साथ इजराइल के दिफाई कमज़ोरियाँ भी सामने आई है, उनका डिफेंसिव सिस्टम तो फेल हो गया है। लेकिन अभी भी ये दोनों फरीक़ैन ये दावा करते हैं कि हमने जंग जीत ली है। दोनों तरफ से ये स्टेटमेंट आ रहे हैं कि हमने अपने मफादात हासिल कर लिए हैं। इजराइल भी कह रहा है कि हमने जंग जीत ली है, हमने अपने मफादात हासिल कर लिए हैं, और ईरान भी कह रहा है कि हमने अपने मफादात हासिल कर लिए और हमने जंग जीत ली है। लेकिन अभी तक कोई हतमी फैसला नहीं हुआ है, क्योंकि अभी तो जंग बाकी है। अभी मतलब ईरान और इजराइल ने मज़ीद लड़ना है, क्योंकि इजराइल चाहता है कि उसके जो न्यूक्लियर प्रोग्राम है वो हम मुकम्मल तौर पर ख़त्म करें, और ये हो नहीं सकता। उसके लिए इजराइल ने ईरान की सरजमीन पर उतरना पड़ेगा, जो बिल्कुल नामुमकिन बात है। हाँ, इस तरह क्लैशेस और स्क्रिमिशेस होंगे, फ़िज़ाई हमला हो गया और वहाँ पर जासूसी का नेटवर्क के ज़रिए उनको नुकसान पहुँचाना, ये तो होते रहेंगे। लेकिन हमला जो ज़मीनी हमला होना चाहिए अपने न्यूक्लियर प्रोग्राम को ख़त्म करने के लिए, तो वो तो नामुमकिन होगा, और वो ज़रूरी होगा अगर वो चाहते हैं कि ईरान के न्यूक्लियर प्रोग्राम को मुकम्मल तौर पर हम ओब्लिटरेट करें, ख़त्म कर दें। तो उसके लिए ज़रूर आना पड़ेगी ईरान की सरज़मीन पर, जो जोग्राफियाई तौर पर इजराइल और ईरान के दरमियान बहुत ज़्यादा फासला है, जो एक जोखम अज़मा काम है और नामुमकिन काम है। इस जंग से ये भी पता लगता है कि इजराइल ने काफ़ी मफादात हासिल कर लिए हैं अपने प्रोपेगेंडा के ज़रिए और अपने जासूसी नेटवर्क के ज़रिए, और वो इजराइल बार बार ये प्रोपेगेंडा कर रहा है ईरान के खिलाफ कि अभी हो गया, एटम बम तैयार है, इजराइल के पास तैयार है, अभी बना लेगा, ईरान के पास 90% एनरिचमेंट यूरेनियम है। तो वो तो कामयाब हो गए हैं, क्योंकि अमेरिका ने ईरान पर हमला तो कर दिया है, और सारे जो वेस्टर्न कंट्री है वो तो ज़्यादातर डोनाल्ड ट्रंप के साथ है। लेकिन जो सारी इस्लामिक कंट्री है और ज़्यादातर कुछ ना कुछ तो यूरोपियन कंट्री भी है, वो तो ईरान की इस मौक़िफ़ की तायद करते हैं कि ईरान तो IAEA यानी इंटरनेशनल एटॉमिक एनर्जी के साथ कोऑपरेट कर रहा था, तो क्या ज़रूरत थी डोनाल्ड ट्रंप को तो वहाँ पर ईरान पर आप हमला कर देते। तो इसी वजह से डोनाल्ड ट्रंप को क्रिटिसिज्म का सामना है। लेकिन अभी
تنازع باقی ہے، حل نہیں ہوا ہے، اور ایران کے مفادات جو وہ چاہتے تھے کہ ہم دنیا کو یہ بتا سکے کہ ہم جھکنے والے قوم نہیں ہے، ہم مقابلہ کریں گے اور کسی بھی حد تک جائیں گے اپنی سروائیور کے لیے۔ اس 12 روز کے جنگ میں امریکہ اور اسرائیل نے ایران کے خلاف تو کامیابی حاصل کر لی ہے، بظاہر اس کے ملٹری لیڈرشپ کو ٹارگٹ کیا گیا ہے اور اس کے جوہری تنصیبات کو بھی نشانہ بنایا گیا ہے، اور اس کی کمزوریوں کو دکھایا گیا ہے کہ دنیا کو بتا سکے کہ ایران کتنا کمزور ہے۔ لیکن اس کے ساتھ ساتھ ایک اور چیز بھی ہے، اور وہ ہے ایرانی قوم کی بریوٹی، اس کی بہادری، کہ انہوں نے 2 سپر پاور ہے، ایک تو سپر پاور ہی ہے اور دوسرا جو نیوکلیر پاور ہے اسرائیل، اس کی بھی سپورٹ امریکہ کے حاصل ہے، تو وہ بھی سپر پاور ہے کہ اس کے سامنے گھٹنے ٹیک نہیں دیے، اس کے سامنے کھڑا رہا۔ اس نے جو آیت اللہ خمینی ہے، اس نے کہا کہ ہماری ڈکشنری میں یہ نہیں ہے کہ ہم کسی کے سامنے سر نگو ہو جائے۔ تو اس سے یہ پتہ لگتا ہے کہ ایران کا جو کلچر ہے، اس کی ہسٹری ہے، وہ کافی رچ ہے، اور وہ کبھی بھی کسی سپر پاور کے سامنے جھکیں گے نہیں، کیونکہ انہوں نے بالکل امریکہ کے سامنے، امریکہ کے منہ پر کہہ دیا ہے کہ ہماری ڈکشنری بھی نہیں ہے کہ ہم کسی کے سامنے جھک سکے۔ اور اسرائیل کے لیے تو وہ ہر وقت تیار ہوتے ہیں، وہ اپنی پراکسیز کے ذریعے، جو لبنان میں حزب اللہ ہے، جو غزہ میں حماس ہے، اور شام میں بھی اس کی پراکسیز ہے، تو اس کے ذریعے اسرائیل کو کمزور کرنے کی مسلسل اور لگاتار کوشش کر رہے ہیں۔ تو اس 12 روز کے جنگ سے ہم یہ نتیجہ بھی اخذ کرتے ہیں کہ جنگ کبھی بھی آپ انسٹرومنٹ سے، ٹیکنالوجی سے جیت نہیں سکتے، کیونکہ اسی ٹیکنالوجی اور اس انسٹرومنٹ کے پیچھے بھی ایک آدمی ہونا چاہیے، جو وہ بہادر ہونا چاہیے، وہ لیڈر ہونا چاہیے، وہ کسی کے سامنے سر نگو نہیں ہونا چاہیے، اور وہ اس کو دل میں، اور اس کے دل میں ہونا چاہیے اپنے وطن کے لیے محبت، پھر آپ جنگیں جیت سکتے ہیں۔ تھینک یو سو مچ۔